जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। सीएचओ भर्ती एग्जाम म बवाल, अभ्यर्थी मन ह गाना गाइस रघुपति राघव राजा राम, एनएचएम ला सद्बुद्धि दे भगवान। 14,000 ले ज्यादा मन ला परीक्षा दे से रोकिस। शहरन म घलो मनरेगा ले हो सकत हे काम। नीति आयोग के बैठक म सीएम भूपेश बघेल ह कहिस, 20,000 ले कम के आबादी म कामगार ला मिलही फायदा। यूक्रेन ले लौटिस स्टूडेंट, बोलिन छत्तीसगढ़ म एडमिशन दे। रायपुर म विरोध प्रदर्शन, धरना म बैठिस, कहिन लड़ाई म पढ़ाई छुड़वाइस, अब सब अधर म। छत्तीसगढ़ म 16 अगस्त ले फेर ट्रांसफर पोस्टिंग, 15 सितंबर तक होही तबादला। राज्य स्तर बर 16 ले 30 सितंबर तक के समय। कॉमनवेल्थ गेम्स के 10वां दिन बॉक्सिंग म नीतू के बाद अमित ह घलो दिलाइस गोल्ड। भारतीय महिला हॉकी टीम ह जीतिस ब्रॉन्ज, सिंधु घलो फाइनल म। यूपी म गिरफ्तारी के बाद सात टीम करत हे श्रीकांत त्यागी के तलाश। विश्वनाथन आनंद अंतर्राष्ट्रीय शतरंज महासंघ के उपाध्यक्ष चुने गइस। दिल्ली के बटाला हाउस ले आईएसआईएस के संदिग्ध सहयोगी गिरफ्तार, फंड कलेक्शन के लगे हे आरोप। अगले सप्ताह हो सकत हे महाराष्ट्र मंत्रिमंडल के विस्तार। एनटीए ह कहिस सीयूईटी यूजी जेखर परीक्षा रद्द हुईस, ओमन के लिए नवा एडमिट कार्ड जारी होही। अइसन ही जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।